उहे गाना आ गइल खोजले चलतौ पुलिसिया। हाँ भाई, खोजले चलतौ पुलिसिया रउरा लोग के बीच में यानी जेल स्टार रोशन रोही और सृष्टि भारती के आवाज में रउरा लोग के बीच में टेलर गाना आ गइल बा। हाँ भाई, टेलर गाना एकदम रउरा लोग के बीच में आ गइल बा। जौना के वीडियो में अगर काम के बात कइल जाओ तो उहे अक्षरा सिंह काम कइले माने बनावे के मतलब कि ऐसन वीडियो बनावल गइल बा कि लागत है कि पूरा हट के मगही ऐसन पहला बार मगही में लागत है कि ऐसन वीडियो बनल बा। अक्षरा सिंह और मतलब रोशन रोही को दोनों लोग के अगर काम के बात करिए तो बहुत बिजोड़ काम यानी कि गजब के एंट्री बा। एंट्री भी जौन बाटे तो ऐसा लागत है कि हाँ एंट्री एगो होता हीरो के। और अक्षरा सिंह हीरोइन के में रोल कैले बाड़ी यानी कि भोजपुरी से पहला बार मगही में जाके अक्षरा सिंह यानी पवन सिंह के बाद गइल बाड़ी तो पहला बार उहे उनके साथ रोशन रोही यानी कि रोशन रोही के माना जा अभी भी मतलब कि जेल स्टार के सुपर डुपर हिट मने स्टार बाणे मगही के। और गाना इनकर व्यू के बात करिए तो बहुत जबरदस्त यानी कि बहुत ट्रेंड में इनकर गाना जौन भी गाना होता जौन भी गाना 2 मिलियन 5 मिलियन 6 मिलियन से कम नहीं खेलत। तो जेल स्टार यानी खोजले चलतो पुलिसिया जौन रउरा लोग के बीच में टेलर आइल बा तो बहुत धमाका यानी बहुत एक्शन से भरपूर यानी गुंडा भी मेहता जी के बाणे। बहुत ही हमारा ऐसा लागल कि सच में अगर बात कर जाए तो रोशन रही अपना वीडियो में यानी कि गाना पर लोग गावे से ना होला वीडियो में काम भी यानी पैसा भी खर्चा यहाँ कैदियों की इतनी ज्यादा भीड़ है करता है। तो ये वीडियो के यानी अगर खोजले चलते पुलिसिया एक बार कमेंट के माध्यम और रोशन रोही आ अक्षरा सिंह के भी जे फैन हो तो अक्षरा सिंह जरूर कमेंट में लिखे कोई ताकि मालूम चली कि तभी न मान अक्षरा सिंह के फैन बा रोशन रोही के फैन बा। तो भाई ये वीडियो के स्किप ना करे कोई काज के वीडियो यानी कि टेलर बहुत जबरदस्त बा। ई गाना कहिया आई रउरा लोग के बीच में यानी कि बहुत जल्द रउरा लोग के बीच में ई गाना आ रहा बा। तो एक बार बता देता नहीं तबाही क्रिएटर से कि जौन भी बतावेला